बुद्धपूजा वर्णगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्य श्रीपादसरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पूयेन मेतेन लभामि मोक्षं पुष्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभाव घनसारपदितेन दीपेन तमधंसिना तिलोकदीपसंबुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकायवदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाः गन्धेन पूजयामि तथागतं बुद्धधम्मश्च संघं सुगततनुभवा धातुयो धातुगव्ये लङ्काय जम्बुदीपे तिदशपुरवरे नागलोके चतुपे सव्ये बुद्धस्य बिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सव्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि वन्दामि चेतियं सव्वठाणे सुपतिष्ठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा।